जब साथ देवे के। अंकुश राजा और कल्पना पटवारी के एगो ऐसा दर्दनाक गाना आइल बा जौन गाना सोशल मीडिया पर बहुत तेजी से वायरल होता और ई गाना को लोग खूब पसंद करता। बहुत बेस्ट गाना बा, बेहतरीन गाना बा। किस्मत में हमानी के प्यार। सैड गाना कैसन होके चाहिए, अंकुश राजा और कल्पना पटवारी अपन गाना के माध्यम से पूरा भोजपुरी इंडस्ट्री के बता दिलन। बेस्ट गाना बा, लाजवाब। ऐसा गाना भोजपुरी इंडस्ट्री में बनी भाई तो भोजपुरी इंडस्ट्री के बहुत नाम होई। आज जे गाना नहीं सुनल वेब कंपनी से गाना आइल बा, एक बार जरूर सुनियो। और ई गाना के लिखे बड़े बोस रामपुरी और ई गाना के म्यूजिक कंपोज के छोटू रावत। लाजवाब म्यूजिक भाई, एक पीस लागत है ई गाना का और लिरिक्स लाजवाब बा। बोस रामपुरी भाई गाना बेस्ट लिखलन और ई गाना में फीचरिंग कर बड़ी आस्था सिंह। इनकर आधा एक्सप्रेशन देखला के बाद भाई लागत है कि साफ फील करके ई गाना में एक्टिंग करत रही। दर्दनाक सैड गाना कहू के बोलल जानू दुनिया लुटल मोर। तो इहे गाना के बोले जाए जब साथ देवे के ना रहे। लाजवाब अंकुश राजा कल्पना पटवारी जब भी साथ में गाना गईले बड़न, उ गाना भोजपुरी इंडस्ट्री में अलगे परचम रहली बा और ये भी गाना परचम ला रही। गाना में कुछ बात रहेला, कुछ क्वालिटी रहेला, तबे सोशल मीडिया पर वायरल होखेला और ई गाना यूट्यूब पर 13 नंबर म्यूजिक सेक्शन में ट्रेंड करता भाई। पावर तो पहले ही अंकुश राजा में। और दर्द गाना सैड गाना कैसा होके चाहिए, अंकुश राजा और कल्पना पटवारी क्या दिखा दन। पीछे दिन कल्पना पटवारी के वो गाना ही रहे जोन गाना वो बहुत ट्रेंड करता। सैड गाना कल्पना पटवारी बहुत बेहतरीन गावेली और ई गाना भाई एक पीस बाटे। हमार बात माना, एक बार गाना जाके सुनियो, वेब कंपनी से आइल बा। लाजवाब गाना कोनो कहल जी भोजपुरी इंडस्ट्री में, तो एकरे के कहल जी सैड गाना इहे होला भाई, जबरदस्त गाना।